हेलो हाय नमस्कार व्यूअर्स आज गोटे ब्यूटीफुल ब्लॉग को आपण मानक स्वागत करुच्ची आसतु बुली जा बालेश्वर उत्सव 2024। तो यही उत्सव रे आम आसी पहुँची जाइछु। यही उत्सव रे आम एबे आसी पहुँच जाइछु। आपण मानक देखैबु दमदार वीडियो देखि दियंतु। प्रथम करी होइथिबा एई जगार मेला एठी ए वर्ष प्रथम करी मेलाटी होइछि। आम पहुँचु पहुँचु आमको प्रबल जोर भोक लागितिला। आउ मो सहित बलिया जाइतिला। बलिया कहला देव भाई कौन खाइबा मत भी प्रबल भोक लागितिला मु कौन करी मत भी कहली चाचा प्रथम गेट रु एंट्री कला लंका चप देखाला कहले भाई लंका चप दुईटा आमको दे दियो। लंका चप खाइलु गरम गरम लंका चप से भाई देदेले। बलिया कहला मु टिके कोबी पकोड़ा खाइबी ठीक अछि से कोबी पकोड़ा भी देदेले। आमे से लंका चप आउ कोबी पकोड़ा बहुत टेस्टी ही होइतिला। आमे से भाई को कहले भाई लंका चप आमको दियो। से जड़े लीडर थे मौसा जन बहुत भी से सुधुले कहीं से दुकान रे बहुत भीड़ थिला। जेहेतु बालेश्वर लोक महोत्सव माने किछि दिन पूर्व सरी तो लोक ये बहुत भीड़ होते। तो आम खाईदे आसलु मेला भर देखिए देखो छोट पिला लगे बहुत गाड़ी इत्यादि इत्यादि सबकि पड़ा। तो मेला भितर बहुत किसी जेहेतु ये प्रथम करीटा हूँ से प्रबल भीड़ होता। आम तो यहाँ प्रथम कर देखी आगुरी तो कहीं होता आम बुले आसीचु किंतु ए वर्ष फास्ट टाइम होती। तो लोक एठारे बहुत भल भाव बहुत लोक संख्या समागम बहुत बढ़ुची। तो आस्ते आस्ते ये मेलाटी बहुत लोकर परिणत होगा जाऊँगी। तो देखु आपण देखुँ लोक आस्ते आस्ते राति बढ़ला लोक केमती छुट्टी आसुँच। यही उत्सवटी बालेश्वर क्षीरेश्वर और नीलमसर पाखे पुराना स्टाडियम रे यह उत्सवटी पालित हो जाଉଛି। देखु सबकि पाई ये खेलना सबकि उचित रही। तो ये बहुत किसी झुलना इत्यादि सबकि आपण मैंने देखिपारे। भीतर को आसु आसु आम जानापी पाइलु आज एठा को मेलोडी प्रोग्राम बहुत जोरसोर होगा जाए। तो आम मेलोडी प्रोग्राम आड़क टे मारी जाऊँ किंतु कौन करवा आम संध्या टाइम जेहेतु जाइए से दिन आम पुष्पा मुवी देखा जाइए। पुष्पा मुवी देख सारापर आमको बहुत प्रबल भोक लगी। तो आम से पहुँचा पूर्व भोक कौन खाया बोली प्रोग्राम करते गेट एंट्री करू करू आमको लंका चप्र देखा लंका चप खाई तापर खोजुलु आउ कौन खाइबा बोली। बड़िया कथाए भाई बहुत भोक लगुच आउ कौन खाइबा मु कहली भितर को जा देखिए आउ कौन अच्छी भल भल जिनस टे खाईदे। भितर को आसु आसु बहुत किसी देखा मिलला। आपण मैंने देखिपे कि भाव साजसज्ज आ रामदोली अच्छी मिकी माउस अच्छी आठारे धूआं पान अच्छी आपण मैंने से खाईपर। मो नजर पड़गला गुपचुप उपर कहीं मु गुपचुप खाइबारे बहुत प्रिय। कौन झील ना जे मो सांगे गुपचुप खाइबा टक्कर लगे पार। बलिया को कहलु बलिया आम टे गुपचुप मारदवा से ठिया दुई जन भाई खाऊले। तो से खाइलापर आम से गुपचुप दुना टी धरदेलु। भाई आमर कहले भाई नियो बहुत जबरदस्त हो। बलिया आगे हाथ बढ़ाईदेला मु कहली मुझे वीडियो कर दूची तू दीटा खाईदे। मु खाऊ खाऊ भाई मान टे ऑडियंस मान देखापी गोटे छोटिया वीडियोटे करदेली। आमती टेस्ट होती आपण मानक कहूँ लंका टी अधिक होता कि रागर किसी जना पड़लानी। एपटे आसु आसु नजर पड़गला गजाबुट गजामुगर मोर बहुत प्रिय गजाबुट आउ गजामुग थिला। तो सेठी आम पहुँचू भाई भाई को कहले भाई आमको दुईटा बनई कि सागे सागे दे दियो कारण सेठी कई लोक भिड़ नथिले। तो से भाई कहले हो ठीक किए अपेक्षा कर सागे सागे दे दूची। गजाबुट खाइलु बहुत टेस्टी थिला। आपण देखुची गजाबुट भाई आमको तैयारी करदेले बहुत ही टेस्टी थिला। बास टिके खट्टा कम थिला
ଟିକେ ରାଗ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ଭାଇ ଦେଇଛନ୍ତି। ମୋର ଯେହେତୁ ବୁଟ ସିଝାଟା ଟିକେ ଅଧିକ ପସନ୍ଦ, ମୁଁ ସେ ଭାଇକୁ କହିଲି ମୋର ଟିକେ ଅଧିକ ବୁଟ ସିଝା ଦେବେ, ଗଜା ଟିକେ କମ୍ ଦେବେ। ଆପଣମାନେ ଯଦି ଦେଖିବା ପାଇଁ ଏ ମେଳାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ବାଲେଶ୍ୱର ନୀଲମ ସୋରୁମ୍ ପାଖ ପୁରୁଣା ଷ୍ଟାଡ଼ିୟମ୍ ପଡ଼ିଆ ଦେଖିପାରିବେ ଆସି। ବଳିଆ ଖାଇକି କହିଲା ଭାଇ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଆଉ ପୁଷ୍ପା ସାଙ୍ଗକୁ ଇଏ ଯେଉଁ ସୁସ୍ୱାଦୁକର ଖାଦ୍ୟ ବହୁତ ହି ମଜା ଲାଗୁଥିଲା। ମେଳାରେ ବୁଲୁ ବୁଲୁ ଏମିତି ସବୁ ଦେଖୁଥିଲୁ। ଏପଟେ ନଜର ପଡ଼ିଗଲା ଷ୍ଟେଜ୍ ଉପରକୁ। ଷ୍ଟେଜ୍ ଉପରକୁ ନଜର ନଉ ନଉ ଦେଖିବାକୁ ମିଳିଲା ହ୍ୟୁମାନ ସାଗର ଭାଇ ଆସିଛନ୍ତି। ଭାଇମାନେ ଦେଖନ୍ତୁ ମିକି ମାଉସ୍ ସହିତ ଏପଟରେ କାର୍ ରେସିଂ ଆଉ ବାଇକ୍ ରେସିଂର ମନଭରା ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ। 50 ଟଙ୍କାର ଟିକଟ କାଟି ଆ ଭିତରେ ଉପଭୋଗ କରିପାରିବେ। ବାଲେଶ୍ୱରରେ ଏଇଟା ଦ୍ୱିତୀୟ ମେଳା ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା। କାରଣ ଲୋକ ମହୋତ୍ସବ କିଛି ଦିନ ଆଗରୁ ବାଲେଶ୍ୱର ITI ପଡ଼ିଆରେ ସରିଯାଇଛି। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଖେଳଣା ସାଙ୍ଗକୁ ବହୁତ ପ୍ରକାରର ଷ୍ଟେସନାରୀ ସଜ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ହୋଲସେଲ୍ ରେଟ୍ରେ ମିଳୁଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ମୋ ବ୍ଲଗ୍ର ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ଗୋଟିଏ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ଏବଂ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏହାର କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲୁ ଫାଙ୍କା ଷ୍ଟଲ୍ କିଛି ଅଛି। ଷ୍ଟଲ୍ ଯେହେତୁ ଏଇଟା ନୂଆ ଏଇ ବର୍ଷ ହୋଇଛି, ଷ୍ଟଲ୍ କିଛି ଫାଙ୍କା ପଡ଼ିଛି। ଆଉ କିଛି ଦୋକାନ ଆସିକି ବସିଛନ୍ତି। ଏଇଠାରେ ଦେଖିପାରୁଥିବେ 250 ଟଙ୍କାର ସବୁ ଶାଢ଼ୀ। ଯେତିକ ଶାଢ଼ୀ ଦେଖୁଛନ୍ତି ସବୁ 250 ଟଙ୍କା। ଗୋଟେ 250 ଟଙ୍କା। ସବୁ ନୁହେଁ, ଗୋଟେ ଶାଢ଼ୀର ଦାମ୍ 250 ଟଙ୍କା। ଯେକୌଣସି ଶାଢ଼ୀ ନେବେ 250 ଟଙ୍କା। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏହି ଦୋକାନରୁ ଆପଣ ଯେକୌଣସି ଶାଢ଼ୀ ଗୋଟେ ନେଇ 250 ଟଙ୍କାରେ ଘରକୁ ଯାଇପାରିବେ। ଆସନ୍ତୁ ଭାଇମାନେ ଆଗକୁ ଯିବା ଆଉ କ'ଣ ମଜାଦାର ଜିନିଷ ଦେଖିବା। କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ଗୋଟିଏ ଷ୍ଟିମ୍ ଦୋକାନ ଦେଖିବାକୁ ମିଳିଲା, କ୍ଷୀର ଷ୍ଟିମ୍। ସେଠି ମୁଁ ଆଉ ଲୋଭ ନ ସମ୍ଭାଳି ପାରି ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଗୋଟିଏ ପିସ୍ ଦେଇଦିଅ।
20 ଟଙ୍କା ନେଲା। ଷ୍ଟିମ୍ଟି ବହୁତ ଟେଷ୍ଟି ମଧ୍ୟ ହୋଇଥିଲା। ତ ଭାଇମାନେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କିଭଳି ଭାବରେ ଟେଷ୍ଟି ଦେଖାଯାଉଛି। ଆଉ ଇଏ ଦେଖିବାକୁ ଯେତିକି ସୁନ୍ଦର ତାକୁ ଖାଇଲେ ମଧ୍ୟ ସେତିକି ସୁନ୍ଦର ଆପଣମାନେ ଉପଭୋଗ କରିପାରିବେ। ତ ମୁଁ ତ ଖାଇଲେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିଲା। ଏପଳେ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ ପ୍ରକାରର ମାର୍କେଟ ଭଳି ବସିଛି। ଛୋଟ ଛୁଆ କତୁରୁ ଡ୍ରେସ୍ ଆରମ୍ଭ କରି ସବୁକିଛି ଡ୍ରେସ୍ ଆପଣମାନେ ନେଇପାରିବେ। ବଡ଼ ଲୋକ କତୁରୁ ଆରମ୍ଭ କରି ଛୋଟ ଛୁଆମାନଙ୍କର ସବୁକିଛି ଡ୍ରେସ୍ ଏବଂ ଘରର ସବୁକିଛି ଜିନିଷପତ୍ର ଆପଣମାନେ ଏଇଠାରେ ପାଇପାରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇ ମାର୍କେଟରେ କେମିତି ସବୁ ଦୋକାନ ଲାଗିଛି। ଆପଣମାନେ ଏଠାରେ ସବୁ ପ୍ରକାର ଡ୍ରେସ୍ ପାଇପାରିବେ। ତ ଭିଉଅର୍ସ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ। ଆଉ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ପ୍ରଥମ କରି ଆସିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲଟି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ରହିଲି, ଦେଖା ହେବା ଆଉ ଏକ ନୂଆ ଏପିସୋଡ଼ ଆଉ ଏବଂ ନୂଆ ଦମଦାର ବ୍ଲଗରେ।